जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। इंपोर्टेड कोयला ले महंगा होइस बिजली, सीएम भूपेश बोलिन केंद्र सरकार 10 ले 20 प्रतिशत आयातित कोयला मिलाए बर कहत हे, ए चार गुना महंगा हवे। दिल्ली म ऑपरेशन बुलडोजर, हिंसा वाले जगह म नौ बुलडोजर ह अवैध निर्माण ल रौंदिस, रोवत नजर आइस लोगन मन। गुजरात म भारतीय दौरा बर मॉरिशस के प्रधानमंत्री प्रविंद कुमार जगन्नाथ गांधीनगर म पीएम मोदी संग कीन द्विपक्षीय वार्ता। नागालैंड म केंद्र ह साल भर बर बढ़ाइस नगा विद्रोही समूह के संग संघर्ष विराम, कल हुए रहिस लंबा बैठक। श्री कृष्ण जन्म स्थान म लगे लाउडस्पीकर बंद, मथुरा म मंदिर प्रबंध के पहल, भजन के आवाज हुइस कम, शाही ईदगाह मस्जिद म लाउडस्पीकर म अजान जारी। जहांगीरपुरी हिंसा बर राहुल गांधी ह बीजेपी ऊपर करिस हमला, कहिन नफरत के बुलडोजर बंद करे। मुख्तार अंसारी ले जुड़े 2 साल मामला म नइ हो सके इलाहाबाद हाईकोर्ट म सुनवाई, जज ह खुद ल करिन अलग। कुमार विश्वास के बाद अब अलका लांबा के घर पंजाब पुलिस पहुंचिस। बडगाम म आतंकी मन पुलिस स्टेशन ऊपर ग्रेनेड फेंकिस, सर्च ऑपरेशन जारी। यश के केजीएफ 2 बॉक्स ऑफिस म दबदबा कायम हेवे, 250 करोड़ कमाए के ओर हे फिल्म। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल लाइक और सब्सक्राइब करना झन भूलो, नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।